छत्तीसगढ़ के नांव 36 अलग-अलग गढ़ या किला ला मिला के बने हे। यही छत्तीसगढ़ म एक गढ़ मनियारी नदिया के तीर म बसे विजयपुर किला हे, जेन ह तखतपुर के प्रसिद्ध धार्मिक स्थल भी आय, जिहां मां दुर्गा के मंदिर हे अउ कुंड घलो हे। लोगन के आस्था इहां ले काफी जुड़े हे। दूर-दूर ले किला अउ मंदिर के दर्शन करे बर लोग इहां पहुंचथे। लेकिन वर्तमान समय म साफ सफाई के अभाव म मंदिर प्रांगण म गंदगी फैले रहिस, जेला स्थानीय जनप्रतिनिधि, शिक्षक, युवा टीम अउ आसपास के 15 किलोमीटर दूरिहा तक के लोगन ले सहयोग हर हफ्ता एक दिन रविवार के साफ सफाई अभियान चलाए जाथे अउ संकल्प के साथ मंदिर अउ किला ला साफ रखे बर विशेष योगदान अउ समाज बर एक संदेश देथे। गढ़ के नाम से भी जाने जाथे। त यहाँ देखबोन कि स्थानीय जनप्रतिनिधि, ग्रामवासी और आसपास के जतका लोगन हे, ओखर सहयोग से यहाँ सफाई के कार्यक्रम प्रति सप्ताह रविवार के करे जाथे। जहाँ आज 10वां सप्ताह भी हवय ये साफ सफाई योजना के। और आप मन देख सकत हो कि ये जो कितना गंदगी रहिस हे यहाँ कुंड में, जो अब एक बहुत ही प्राचीन कुंड आय और यहाँ इतना गंदगी रहिस हे, पूरा मिट्टी के जाम रहिस हे यहाँ पे। हाँ, हर तरफ गंदगी आप ला देखे जा सकत रहिस हे, लेकिन यहाँ स्थानीय जनप्रतिनिधि के द्वारा और स्थानीय लोगन के सहयोग से ये कुंड और ये मंदिर प्रांगण के साफ सफाई के ये योजना बनाए गए हे, जेखर से स्वच्छ और ये सुंदर रखे के एक सुंदर संदेश भी दिए जाथे। आप मन देख सकत हो कि कितना, मतलब, ये जो शासकीय कर्मचारी हो या फिर राजनीतिज्ञ हो, ये सब लोगन मन आपसी संबंध या फिर आपसी सामंजस्य के ये सब जो चीज के नजरअंदाज करत हुए ये सब अपन काम में लगे हुए हैं। तो आप मन देख सकत हो कि कितना साफ सफाई और स्वस्थ दिखत भी है जो एक पहल के द्वारा। तो आप हमारे सामने में राजकुमार कश्यप जी, जो एक शिक्षक भी है, शासकीय शिक्षक भी है, तो जानकारी लेबोन कि ये जो का उद्देश्य से साफ सफाई करे गए है। ये साफ सफाई के मुख्य उद्देश्य है जन जागरूकता लाना। लोगन बड़े बड़े मंदिर बना लेथे, सार्वजनिक स्थान बना लेथे अपन अपन गांव में, अपन अपन क्षेत्र में, और वो प्रसिद्ध भी रथे, लेकिन लोगन के प्रति जेन आस्था है, स्वच्छता के प्रति आग्रह, ओला बढ़ाए बर, जन जन ला मिलाए बर, एकता, समरसता, स्वच्छता के बात करे बर एक प्रकार से नौजवान मन के बीच में पहल होए हे। और विजयपुर किला आज प्लास्टिक गंदगी के साथ साथ एक अच्छा संदेश देने वाला नगरी भी बन गया। अच्छा, ये विजयपुर किला है, तो कुछ इतिहास है कि क्या, इतिहास के बारे में कुछ जानकारी? विजयपुर किला हमर छत्तीसगढ़ के एक ठन गढ़ है और जिहाँ से छत्तीसगढ़ के पहचान है। ऐसे विजयपुर पुरातात्विक दृष्टि से हमर छत्तीसगढ़ के ऐतिहासिक महत्व के स्थान है। और यहाँ विभिन्न धार्मिक आयोजन के साथ साथ सांस्कृतिक महत्व के भी जगह है। तो आप मन देख सकत हो, ये राजकुमार के कहना है कि ये बहुत ही प्राचीन और एक छत्तीसगढ़ के प्रसिद्ध किला भी है, गढ़ भी है। तो ये मन अपन विशेष योगदान एक जागरूकता के उद्देश्य से 12 जनवरी, स्वामी विवेकानंद जी, जेन हमर सब युवा मन के आदर्श है, ओकर जन्मदिन पर एक संकल्प लेके कि हमन पहले देखन यहाँ ये विजयपुर किला एक ऐतिहासिक किला है, जहाँ बहुत सारा आदमी मन के लगातार आना जाना रहिथे, क्षेत्र के सब दूर दूर से आदमी आथे, लेकिन ये पूरा प्लास्टिक से, गंदगी से भरे रहे। तो हमन युवा साथी मन सोचेन 12 जनवरी से कुछ अच्छा काम करे जाए, वही उद्देश्य लेके ना हमन एक नारा दियन कि प्लास्टिक मुक्त विजयपुर, प्लास्टिक मुक्त भारत, गंदगी मुक्त विजयपुर, गंदगी मुक्त भारत के नारा के लेके हमन सब युवा साथी मन यहाँ काम शुरू करेन। आज हमर ये 10वां सप्ताह है, प्रत्येक रविवार सुबह 7 बजे हम उपस्थित होथन। और ये बहुत बतात हुए मोला खुशी होथे कि एमा बहुत सारा हमर युवा साथी मन लगातार भाग ले जाथे। तो ये रतनपुर, बिलासपुर, कोटा, तखतपुर से भी हमर युवा साथी मन भी एमा आथे। तो आप मन देख सकत हो कि यहाँ के जो स्थायी जनप्रतिनिधि, उनकर भी एक महत्वपूर्ण एमा सहयोग, योगदान रहिथे। और युवा मन के, खासकर युवा टीम जो है, इखर योगदान महत्वपूर्ण माने जाथे, क्योंकि एखर योगदान के बिना कुछ युवा की जो युवा शक्ति होथे, वो बहुत कुछ ऐसे क्षमता रखथे जो बहुत कुछ कर गुजरे के ओखर पे एक हौसला रहिथे। तो ये सब चीज आप मन देख सकत हो, कितना सुंदरता, सौंदर्य दिखत हे ये जो स्थायी जो जगह है। त इहाँ रुकत हन एक छोटकुन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।